ओहो हो हो, भाभी, मन्नै सुना है घर में खाण के दाणे भी कोन रह रे। मन्नै सारी बातां बेरा है, जिसका ना आदमी मर जा ना, उस लुगाई नै किस किस चीज की जरूरत हो है। अर तू चाहो भाभी, तेरी पीसा धेली तै तो मदद करूंगा ही करूंगा, ऊं चाहे आधी रात नै टोक लिए, सारे काम कर दूंगा। यो भाई भी बेरा नी के करण लाग जे। भाई, आ जा नी, वार हो है। आ गया बे चंपा, आ गया। रोज लेट करवा दे, आ जा नी। जम्मा बस 2 मिनट रुक जा बे, आ गया। के लुगाइयां की तरियां सिंगार करे जावे तू भी। जीत, चंपा है, गई नी कॉलेज में इतनी? जाऊं के भाई, लिकड़दा ए कोनी। कित गा जीत भाई? भीतर सै, आवे। जीत है। तेरे रुक्का मारण तै घणा आवगा के वो, मन्नै रुक्के मार लिए। देख ले भाई, लुगाइयां तै बद्दी हो रहे। बेरा नी। आ गया, ए आ गया। दीपक है। आ जा। बैठ एक बार 2 मिनट। काम था तेरे तै। हाँ, बता भाई। तन्नै बेरा तो सै, मेरी नौकरी की उम्र लिकड़दी जा है, साल भर रह रहा है। तेरी मंत्री गेल जाण पिछाण है, करवा दे ना कित ओड़े। एक बात सै दीपक, ये मंत्री के के करेंगे भाई? तू पढ़ाई पे ध्यान दे ले मेरे यार। ऊं थोड़ा बहुत किमे इंटरव्यू इंटरव्यू में तो सारा ला दे, पेपर तो कोन पाटदा तेरे पे। तू बड़ा स्याणा, जै यू पेपर ए पाड़ देगा तो मंत्रियां की के फेर धोक मारणी सै? भाभी, क्यों इसकी मेर भरण लाग रही है? जे टाइम पर पढ़ाई कर लेंदा भाई, तो नौकरी न्यूए मिल जांदी, हांडण लाग रहा इब। चंपा, यू तेरा भाई उदन का लाग रहा मंत्रियां गेल जूती तुड़वाण, वा सिफारिश के काम आओगी? एक बात बता, चंपा के दो दो पेपर क्लियर हो लिए, लेकिन लागी कोनी। नू कहे वो बड्डी नौकरी चाहिए ना, बड्डी। हाँ। या भी तो क्लियर कर दी होगी। फिर के बात होगी, एक आधा पढ़णिया हो, एक आधा सिफारिश तै लागणिया हो, के सब के पढ़ के लागे हैं? अरे मन्नै बड्डी कोनी जरूरत है, मन्नै तो कोए छोटी पीएन प्यान की दिवा दे। हाँ, और टाइम पर घंटी बजा देगा, फिर भूल जाएगा तू। तन्नै वा दुआ दे दो, वो करे है के, एक चंपा के बोल्या करूं सी? भाई, जो सी बात पूछे नी, वो कौशल में होवे, उसमें लुआ दे नी इसने। कौशल की नौकरी करेगा तू? अरे किमे और बढ़िया कर ले, पाड़ ले पेपर। तू स्याणा, इसने कौशल में लुआ दे, कदे न कदे ओड़े पक्का हो जाएगा। और पेपर की तो अगले तैयारी करे न है। हाँ ले, कौशल में तो दीपक करवा दूंगा मैं काम। अरे, एक बात बता, शाम नै आ जाया कर ये बात बताण नै, तन्नै न्यू बेरा कॉलेज में जाणा है, खामखा ही लेट करण लाग रहे हो। ए बेबे, मोटरसाइकिल पर छोड़ आऊंगा मैं तन्नै। हाँ। 2 मिनट में कितने लेट होंदी? छोड़ आओगा। आया था चंपा यू सांझ नै, तेरा भाई पाया तो कोनी, यू तो मन्नै कही थी तड़के पावेगा, अर तड़के आज ये दीपक। भाभी, तन्नै भी आडे खुट्टे चाहिए। तेरे तै सब्जी रोटी तो बणाए कोन जा सवेरे, मेरा खातर मैं लेट हो जूं। आए चंपा, इब दो परोठे खाए तेरे। भाई, वो तो जी तारू खुआवे यार, राजी राजी कोनी बणांदी। बात बताऊं री भाभी, इस पर रोटी टुका करा लिया कर, अगला घर जाके के करेगी या? ओ, फिर तो लाग गया नौकरी, खड़ा हो ले चाल उठते। हाँ, खड़ा हो ले, तेरे ऊपर बात आई तो खड़ा हो ले। हाँ, चल भाई, लेट हो। तू सांझ नै रिज्यूम दे दिए। हाँ, दे देना। इब तो जा हम। ठीक। ठीक है भाभी। बाय। बाय। टेम तै आ जियो शाम नै। दीपक, थोड़ी शर्म कर ले, या तू दो पीस्यां की नौकरी करे है ना, या तेरे भाई की लुआई ओड़ सै। मानू भाभी, नौकरी भाई नै दिवाई थी, अर तू चाहवै तो नौकरी नौकरी के भाई की, बहू भी भाई आली हो जा। तेरे बरगे मजनू मैं 300 देखूं दिन में को, अर तेरा भाई जिया करदा, जब भी मैं पतिव्रता थी, अर आज वो मर गया, तो भी मैं पतिव्रता हूँ। दीपक, चाहे तू कितना ए ताण मार ले, मैं अपणे धर्म पर रहूंगी। धर्म पे यो समाज तो कोन रहण दे। मैं इस समाज के ठोकर मारूं हूँ, जो एक विधवा औरत की इज्जत नहीं कर सकता हो। समाज के इज्जत तो मैं भी पूरी करणा चाहूँ हूँ, पर बैरण करण तो कोनी दे। आए उषा। हाँ? आए, मैं तो एक काम आई थी बेबे। के काम हो गया? मेरा देवर तेरा जेठ पे 20,000 रुपये ले आया था, और बेबे मैं तो वो लेण आई थी। मन्नै चंपा के कॉलेज की फीस भरणी है बेबे। फेर हमने ठेका ले राख्या सै, और मन्नै ना बेरा कुण से 20,000 रुपये सै। आए याद कर ले बेबे, वो छोरा तेरा बड़ला बीमार कोनी होया, जब तेरा जेठ ए तो ले गया था गाड़ी में, और जब दिए थे वो रुपये। फेर फ्री में कोन लेके गए थे, तेल के पीसे दे राखे सै। ये कोनी दे राखे तेल के पीसे, वो 20,000 रुपये और गाड़ी का तेल सारा तेरा जेठ ने अपना घर तै ला राख्या है। मैं न्यू कहूँ, ये चोंच ना बंद कर ले, और कितनी मनहूसियत फैलावेगी? अपणा लोग ना तो खाएगी, हमने भी खाओगी के गेली? उषा, इतनी गलत ना बोले। एक बार प्रदीप ने पूछ लिए तू। मन्ने ना पूछणी, रपिये प्रदीप लेके आ रहा, मैं कोन लेके आ रही। वो आवे ना, जब बे बात कर लिए, मेरा दिमाग खराब ना करे। आए, इतनी ऊंची ऊंची बोलण लाग रही, के यो छोरा एकला प्रदीप का है? तेरा भी तो लगदा होगा किमे। लागै सै, फिर लोगां खातर रपिये कोनी, अक बांडे जावांगी। ए माँ, बांडे होए मांगण कोनी आई, मैं घर पाड़ के दे रख्या तेरा जेठ ने, वो मांगण आई हूँ। कौन सा घर पाड़ के दे दिया? जब जेठ ए नी रहा तो रुपये कित तै आवेंगे? क्यों ढोंग फैला रखा है तमने? तन्ने तो बहाना मिल रहा है, जेठ तो चला गया, बाकी उसका नाम तो ले लेकर रुपये मैं भरती जाऊंगी। नू ना चाले। उषा, मैं और कोनी गई बेबे किसे कै। भरोसा है, मैं के तेरा गेल के गेल हांडू सूं? कोन गई किसे कै, तो म्हारा घर पाया के तन्ने, म्हारे क्यों आगी? कसूता जुल्म हो गया बेबे। जुल्म तो तू कर रही सै। मैं तो कोन कर रही। आजकल जिसका गैल राम लाग ले है ना, उसका गैल बंदे भी लाग ले। मैं नू कहूँ, या शिक्षा और किसे ने दे ले जाके ना, क्यों दिमाग खराब करे है मेरा, और काम बतेरे सै। चली जा इबे, और दोबारा आ भी ना जाइए। आ जाए मुंह ठाके ने, रुपये दे दो इन्हें। के बात है? काम में कोनी आया तेरा भाई भी लगे? सारा कर रखा सै, गोबर गोबर कर रहा है, इन्हें भी गेर आऊंगी मैं। क्यों गया? ढाई काम सै घर में। तू कित जा रहा था? अरे गाम में था। गाम में के दाणे मांगदा हांडै है, गाम में था। तेरा घर का काम कोनी? के बात है? घरां बैठ जांगा, बाहर आले काम कौन करेगा? तू करके आओगी? तो गाम में कौन सा काम हो गया तने? आदमी ने 70 काम हो है, बाहर भीतर भी जाणा पड़े है। मैं तेरी लुगाई सूं, मन्ने भी बेरा होणा चाहिए ना, के काम करदा हांडै है तू। पीसे की जरूरत थी, जब जा रहा था गाम में, तेरे धोरै हो तो तू दे दे। के बात है? मेरे तै रुपये दे के भूल रहा है के, जो तन्ने काढ़ काढ़ के दे दूं? हाँ, एक बात और, वा आई थी कविता तेरे भाई आली बहू। है। नू बोली 20,000 रुपये ल्या रहे हो, वो दे दियो, कद ले आया? के बात है, अकल पे पत्थर पड़ रहे हैं के? मेरी पे, तेरी पे? तेरी पे। मेरे घर में रुपये ना आ रहे। अरे के बात है, रुपये क्यां तै कोनी आ रहे? वो छोरा बीमार होया जब दिए उसने, भूल गई बे। ओड़ तै कद ले आया तू? मन्ने बताई भी थी। बता रखी सै, मन्ने तो उससे खरी खोटी सुणा दी। क्या है? एक बात और सुन ले। हैं? रुपये नहीं देने उल्टे। किसके? जिनका जिक्र चल रहा है उनके। के बात है? बावला कुत्ता ने बूं ला रख्या है के? बावली बावली बात बोलण लाग रही है। बावली बात मैं ना करदी, बावली बात तू करे सै। एक बात बता, रपिये किस तै दे के आवैगा? जब वो रपिये देण वाला इस दुनिया में कोनी, तो किस तै पकड़ा के आवैगा तू? अर ना नू किसे ने बेरा, कितने रुपये लेके आ रहे हैं? अरे अपने भीतरले ने तो बेरा है, रपिये ले रखे हैं। अर उसका घर में और कोई सदस्य कोनी के? वा भाभी जीण लाग रही। फिर पूछ उसने जाके, भाभी ने। तेरे की ढाल कोन चाल्या करदा भाईचारा। अपना नाट दिया ने, रुपये कोन दे के आणे तो कोन दे के आणे। चुपचाप पहले भीतर ने हो ले। अपना काम तै काम राख, वो मन्ने देखणा है, रुपये कुकर देणे हैं, किसके देणे हैं। मैं भी देखूंगी अक रुपये तू कुकर दे के आवेगा। मन्ने काम करण दे, दिमाग खराब ना करे। कुछ तो वा कर गई अर कुछ तू कर ले, हट ले नू ने। तेरी मोटी बुद्धि की, कदे नू सोला माथा तो बोला ही कोनी। किसे पै रपिये लेवे ना, तो अगले के देणे सीखो। नू हक है किसे का। हाँ, तो अपना मैं भी नू कहूँ, जिस पर रुपये देओ ना, उसते देणा सीखो। तेरा समझ में कोनी ना आवे। कोनी आंदी जा, और ना मन्ने समझणा। बेरा नी मेरे कर्मां में क्यां तै लिख रखी थी। आँख क्यां तै काढ़े है? ठीक आँख काढूं सूं, मन्ने यो घर बसाणा दिखे सै, अर तन्ने घर में आग लगाणी दिखे सै, फिर लगाण ना देऊं नू। मैं घर में आग लगाऊं ना, फिर बसा भी कोनी यो। तू इब जावे है, अक उसका छो तेरे पै तारूं? मैं नू कहूँ, सांझ के सीले पिट जाएगी, दिमाग खराब मत करे। यू गोबर घाल दे। गोबर ले, मैं झाड़ू काढूंगी। हाँ, यो ही काम करण का रह गया मैं। हाँ, तो चला जा, मन्ने करण दे। खुद तो करना कोनी, औरां ने भी ना करण देता। इसे में मर्जी है। चाय बना दे रे। अपनी बना के ने पी ले, मेरा तो काम रह रहा है। जीत रहे। चंपा है? हाँ भाई। भाई कित गया? भीतर है। बैठ। बोलिए एक बार, कह दे बाहर। भाई। हाँ बे चंपा। आइए बाहर एक बार। आ गया बे। भाई आ रहे। और जी, ठीक सै भाई? ठीक है संदीप, और सुना भाई? ठीक ठाक भी। और सारा परिवार ठीक ठाक है? हाँ, ठीक ठाक है। किसा चल रहा तेरा काम? के काम चल रहा है भाई, थोड़ा मैं तो एक काम आया हूँ तेरे धोरै। हाँ, बता। तड़के दिल्ली जाने की सोच रहा हूँ। अच्छा। मन्ने पड़ गई थोड़ी पीसे की जरूरत है। हैं? 50,000 की सार दे यार। 50,000 रुपया की तो साध दूंगा, तो विपदा के आगी? जी तो बात न्यू भाई, हम दो तीन जणे इकट्ठे हो रहे हैं अर हम जावां दिल्ली, अर लैपटॉप इसा खराब हो गया भाई, वो ठीक होण का तो है कोनी। मैं न्यू सोचूं नया ही ल्याऊं, इब तो ल्याणा तो पड़ ही गया। भाई, लैपटॉप तो खराब होवेगा, देश के लोग लुगाइयां के तलाक करांदा फिरे तू। बेबे, बात सुण, निरे तलाक तलाक कोनी करांदे हम। सारे दिन काम करां नी तो अच्छे अर माड़े सारे डर गया हो म्हारे धोरे। सुथरे काम भी बतेरे करावां, घर भी बतेरे हैं बसाण ला रहे हैं हम। अच्छा। और? यही बात है, तो तेरा क्यों नहीं बसा ले तू? ए, बसेगा मेरा भी, चिंता ना ठावे तू, सारा काम होगा। कद? मेहनत करण लाग रहा हूँ, दो पीसे जोड़ तो लियो भाई। संदीप है, अपणे गांव में भी कुआरे घणे हांडे हैं, आड़े भी काम करवा तू एक आधा। करावांगे भाई, सारा काम सही होगा, कोई दिक्कत वाली बात कोनी। बस यो काम की बता तू मेरा, लेके बन जाएगा के यो? ए चंपा, इसका सुना के? तेरी भाभी ने मार रुक्का, 50 एक हजार रुपये लिया। एक बात तो भाई। सुणा ए थी करया। और उरे खड़ी थी, मैं सुणू थी थारी बात, काढ लिए थे। जरूरत पड़े नी तो तने यो कर दी, जे न्यू कोनी आवे तू। बेबे, बात न्यू सै, लोगां के तलाकां तै पैंडा छुटेगा नहीं, जब तो गेड़ा मारण पाऊंगा। सारा दिन काम बहुत रही जब बेबे, कोई नहीं टाइम लगदा। इसमें तो मेरी गैर हाजरी ला दी बेबे, कोई बात नहीं। संदीप, तू आच्छे लोगां के तलाक करण लाग गया, भाभी की राम राम करणे भी भूल गया। भाभी, या चंपा बोल पड़ी जब तू आई, अर मेरा इसमें ध्यान हो गया। अर नमस्ते अर राम राम तो थारे करणी, और किसके करूंगा मैं? चोखा ले, ईब कर दिए, ईब भी ओडे बात सै, जो तू ईब भी नहीं कराए, फेर मैं तेरा के कर लूं मैं? भाभी, यो तन्ने राम राम कोनी करदा, इन रुपया ने राम राम करे सै। चलो कोई बात नहीं चंपा, रुपया ने कर देगा, रुपया गैल कर देगा तो भी ओडे बात सै। ले संदीप संभाल तू। ए चंपा, रुपये तो बतेरे कमाण लाग रहा ही हो, जब बताण लाग रहा सब तो तन्ने फुर्सत नहीं लगती। ठीक है भाई, चाय बना दूं थोड़ी? ना, ना, चाय ना। 5000 ले है यू। के बेरा, इनका झंझट इन्ने बेरा भाभी। हमने बेरा सै, ऑनलाइन फीस कटाया सै। अच्छा। फाइलां की तो और। भाभी। दिन में दो फाइल हो गए तो 10,000 रुपये हो गए चंपा। एक काम कर भाई, गेले भाभी ने भी लाग जा भेजण। हाँ, तो चल ना भाभी, मेरे गेले चाल पड़्या करे। ना देवर। आधो आध कर लेंगे आपां। तेरा भाई बतेरा सुथरा काम चला रहा है। देख ले। बस इसे के रोटी तो एक काम कर लिया करे। लाते धोए धाए पा जाओगे इसती। घरां कवाड़ खुले पावां, चंपा भी कॉलेज में जा है। तो एक काम कर, गाल में टकर लिया करे, आधे आधे और आराम कर लिया आपां। ना संदीप, भगवान की दया तै तेरा भाई का सुथरा काम चाल रहा है। बस मैं तो भगवान तै दोनू टेम यही हाथ जोड़ू हूँ, इसका ये काम सुथरा चलाए राखे। अर मेरे तो इसे बात में सड़ाई सै। भाई, चाय बना दूं थोड़ी सी? ना बेबे, चाय नहीं पींदे वे। कई बार पी लिया हाँ चाय, अर तहसीलां का तन्ने हाल का बेरा, एक आ जे, एक बिक जे, अर चाय सारा दिन बोलदे रहा हाँ। फेर इब के चाहवै, दूध ल्याऊं गरम करके? ना बेबे, दे मेरे कई फोन बाज लिए हैं, अर मन्ने जाणा है बेबे। संदीप, पीसे संभाल लिए। अरे संभाल लिए, तू के गलती होगा यार, तेरे पे विश्वास है पूरा। ठीक है भाई, ठीक है। ठीक है। रोटी घाल दूं आपकी? मैं चंपा की और मेरी दोनों में घाल लिया। ठीक है तो। आ जाइए। भाई, ये दे मैं। फीस जमा करवानी थी, थोड़े रुपये दे दे। वो संदीप ले गया रुपये? हाँ, उस खातर तो है, मन्ने बेरा है। बेबे ना नाट जाएगा, ये कोनी करा रुपये, मन्ने बेरा एक गड्डी और धरी है। तेरे खाते में गेर रखे हैं, चेक कर ले, मन्ने पहले बेरा था, फीस जमा करानी है। मैं भाई इतना फोन कोन चला लेनी, जो देखा कोनी, कोई नहीं, मैं तड़के जमा करा दूंगी। ठीक है। खाली रोटी ले आवा भाभी। तू कोन खांदी? मैं फिर खाऊंगी। एक काम कर ले। हाँ? चूरमा कटवा ले, चूरमा। ठीक सै। शम बेरा नी कड़े धर दी घर के ना। भाई। आ जा बेबे। घरां ए था के? हाँ, घरां ए थे बेबे। के आज न्यू कुकर चाले हो ताम? के करां, तो हमने आणा पड़या। तेरे ती कै बर तो कह दिया वे रुपये दे दे। रुपये दे दे? हाँ। कौन से रुपये की बात करो तम? संदीप, भूल गया, तू घरां जाके तेरा भाई वो 50,000 रुपये ले आया था। फिर मेरे भाई ने बताई कोनी मन्ने, वो खाता में गेर दिए थे। कौन से खाता में? उसने फोन करया था एक दिन मेरे धोरे, our new बोल्या, "संदीप, मन्ने पीसे की जरूरत सै, अर तू एक नंबर दूं, इसमें गूगल पे कर दे।" भाई, झूठ थोड़ी कम बोल ले, मेरा भाई इसा कोनी, जे रुपये करना आए हो नी, तो बता दे यार वो। अच्छा, मैं झूठ बोलण लग गया इब? फिर तेरा तो काम है यो। तू तो संदीप बोल ले, हमने सारी कॉपी पूरी करवा ली, किते भी एंट्री कोनी तेरी। या बात थारी ठीक सै, तम कहो, फिर उसके खाता में कोनी गए होंगे, किसे और के गिरवाए थे उसने। संदीप, या बात तो ठीक है, चल मन्ने मान ली, अक तन्ने गेर दिए, फिर तन्ने ऑनलाइन गेरे होंगे, तेरे धोरे डिटेल तो होगी, हमने दिखा दे, म्हारा भी पेटा भर जाएगा। मन्ने न्यू बेरा हुंदा नी, बै थारे न्यू पेट पाट जावेगा। अर मैं खाते का अर उसका जिसका लेन देन होया है नी, सारा लिख के अपनी डायरी में राख लियो। अर ये भी मेरा तो तन्ने बेरा ही है भई तहसील का काम है, सारा दिन 150 ते भी फालतू ट्रांजेक्शन हो जाए हैं, मैं किस चीज का ध्यान रखूंगा? के कहवै भाई, म्हारा पेट पाप हो गया? घर तै हमने रुपये दे दिए, अर फिर तू हमने फुद्दू कहवै, ये कौन सा मतलब हो गया? तेरा बेईमाना जाग गया। मेरे ही घर आया के, अर मेरे नै ऊंचा नीचा बोलण लाग रही। आए छोरी, इतने शर्म शर्म तो किमे है कोनी मेरे ख्याल। क्यां तै शर्म कोनी, घर तै रुपये दे राखे हैं, फ्री फंड के कोनी वे। या ए बात है नी, बै मन्ने लेके खा गया मैं थारे पीसे, तो चिंता ना कर, इब मैं देंदा भी कोनी। जा, जाणा जो सी कर लियो तम, जाओ। ये बात न्यू क्यां तै कोनी देंदा, ये कौन सा मतलब है? जाओ। संदीप, तू घरां रुपये लेण जाया करदा, जब तो तू भाई अर बाहण अर भाभी न्यू इज्जत तै बोल्या करदा, अर आज म्हारी घरी आया की न्यू जाता रहे। भाभी, ज्ञान सै। इसने कोनी बेरा किस तरियां इज्जत करया करे। रुपये देण आले बखत इनके और मुंह होया करे, अर मांगण आवे नी जद और मुंह दिखाया करे ये। जाओ, जाओ, तम, देख लूंगा मैं। मैं देख लूंगी तन्ने, रुपये तो कढवा के रहूंगी, एक रुपया कोनी छोड़ूं तेरे मैं। या ए बात है नी, तू लेके दिखा दिए। कोई बात नहीं, अपणे में बखत पड़ रहा है, अर इसका के 50,000 में काम चल जाएगा? ये नहीं। जी लेगा, कै दिन जीवेगा उनके गेले। सही। जाओ तम। ये जाओ। रुपये नहीं, न्यू लिकड़ेंगे तेरे। कोई नहीं, मैं देख लूंगा। आ जाए हैं, पीसे दे भी दिए अर फिर लाग जाए आके मांगण। बेरा नी कड़ै कड़ै तै दुनिया आण लागी, शम धरी थी, वा ही नहीं पांदी, कड़ै हिसाब करूं लोगां का। आए चंपा। हाँ भाई। देख, कितना हिसाब किताब हो रहा है, देख गाम में कितने रुपये जा रहे हैं। ये एक बार टोटल मार, मन्ने थोड़े रुपये की जरूरत है यार। भाई, आजकल धर्म तो कोनी रह रहा किसे ने रुपये देणगे, तू इतने ना दिया कर किसे ने। ये मजबूरी में आपां किसे के काम आवांगे तो अपने भी कोई ना कोई मुसीबत में काम आओगा। जीत भाई। अरे सुनाइए, क्या बात है? बात तो मैं बाद में बताऊंगा, एक दिक्कत हो रही है भाई। हाँ, बता भाई। मन्ने पीसे चाहिए थे किमे। बता, क्या हो गया? वो तेरला बेटा है ना, घणा बीमार हो रहा है और अस्पताल में लेके जाना पड़ेगा। अच्छा। हाँ। कोई बात नहीं, बता कितने चाहिए? भाई, 20-30 किमे तेरे पे पड़े हो ना, वे दे दे। और नू कर, तू तेरे वाली गाड़ी भी लेके चल भाई, मेरे धोरे साधन की व्यवस्था कोनी। बावला हो रह गे, गाड़ी तो कोनी मिल सके, आपां चल लांगे। ना चंपा। बेबे। किमे नहीं, इसका छोरा बीमार हो रहा है, और चल्या जा। भाभी, किसी बात करे तू? ना। मन्ने फार्म भरने जरूरी है आज। किमे नहीं चंपा, तेरे एक दो दिन में भरवा देंगे हम। छोरे का किमे हो गया ना, म्हारे धोरे कुछ भी कोनी रहेगा। किमे नहीं। ए चंपा, हाँ। तू और तेरी भाभी है ना, हाँ। ऑटो करके चले जाइयो। चले जाइयो बल्ला, कोई बात नहीं है। देखो, छोरा बीमार है। चल भाई, चल। आ जा भाई। इस भाई ने नी, लोगां के काम साधने, खुद का कितना ही नुकसान हो जो। चंपा, भोली ना होए, आदमी इमरजेंसी में आया था उठ के ने, अर गया, के बेरा, के बेरा किसका बालक हो जाए बीमार तो। भाभी, अपना घर समाज सेवा है के, जो हर कोई आ जा मुंह ठा के ने, कदे रुपया खातर, कदे भाई किसे गेले चल जाए, कदे किसे गेले चल जाए। नहीं, यू तेरा भाई सबके मुंह लगदा है, अर वो न्यू कहा करे, जड़े साधा साधा नै ओड़े आया करे आदमी। भाभी, मेरे तो समझ में आंदा कोनी यो काम। पहले घर के काम जरूरी होया करे। तू बालक से चंपा, समाज की बातां कोनी बेरा तने इब्बे। ठीक है, इब तू चाल दियोगी मेरे गेले? हाँ, चाल पड़ूंगी मैं। आ जा फिर। चल। क्या हो गया इतना गर्म? भाई। हाँ, बोल। भाई प्रदीप किने? काम बोलना कैसा है? याड़े से वो भी। भाभी, काम का तो तमने बेरा ही है। कौन सा काम है? वे रुपये दे दे बार, जो से ले थे तमने। किस बात के रुपये? भाभी, भूल गई तू, वो भाई बीमार होया था, जो ले आए थे। न्यू बता दे, तेरा और तेरी भाभी का कीड़ा सा के? तेरी भाभी आई थी, उससे कह दी थी साफ साफ, कोनी रुपये, घणी आग लग रही है के थारे? भाभी, रुपये दे राखे तो लेण तो आवेंगे। भाभी आई थी, वा भी खाली हाथ भेज दी। इब मैं आई हूँ, मन्ने तो दे दो। जब तेरे तै साफ शब्दां में नू कह दिया, अक हमने रुपये कोन लिए, अगर लिए भी होंगे ना, तो टाइम का टाइम दे दिए होंगे। भाभी, म्हारा माथा फिर रहा है के? माथा ही फिर रहा से, थारा तो फिर रहा, गेली म्हारा और फिरा दिया थमने तो। ले मैं पागलां की तरह चक्कर काटन लाग रहे से। अरे, के बात हो रही है? भाई, ठीक हो गया, तू आ गया। देख, रुपये ले आए थे नी तम, वे दे दियो, इब तो बहुत दिन हो गए। तो बेबे, वे रुपये जीत तै दे दिए थे हमने। कद दे दिए भाई? जे रुपये देणे होते तो मैं क्यों मांगण आऊँ यार? थारी तो आदत हो रही सै। क्यों आदत हो रही है? हम मांगते हैं। तो एक बात बता, हमने रुपये दे दिए, इब जीत नै घरां नहीं बताई, तो इसमें म्हारी के गलती है? हम भी झूठ थोड़ी ना बोलांगे। अर के मिलेगा हमने झूठ बोल के? तो मेरा भाई क्यों झूठ बोलेगा? जे घर नै रुपये जावै तो घर में जिक्र होवै नहीं? इब एक बात बता, हमने रुपये दिए, रास्ता में उसने के बेरा के काम हो गया हो, कड़े दे दिए हों रुपये, अर घरां बतानी ना याद रही हो, सौ बात हो जा है। काम के हुआ था? सीधे रुपये घरां ही जावै। हाँ, थामे हो सब किमे घर में, थमनै पता होगा के काम था अर के काम नहीं था। देख भाभी, तम नाजायज फायदा ठाण लाग रहे हो। किस बात का? जब हमने रुपये लिए कोनी, नाजायज फायदा तो थम ठाण लाग रहे हो। ठीक है, ना देओ तो थारी मर्जी, देओ थारी मर्जी। भगवान देखै ऊपर तै। देख रखा भगवान ने। भगवान देखण वाली कौन सी बात है इसमें? एक दिन इंसाफ जरूर होगा भाई, याद राखिए मेरी बात नै। राख राखी, तू चली जा। रोज की रोज मुंह ठा कै आ जा, समझाई ना जांदी कहिए। तो कोई बात आराम तै ही बोल लिया करे। ये आराम तै बोलण के काम कर रही थी। आराम तै बोलण के, ये मेरी बात सुणे, या बात तो मन्नै आराम तै समझाई है, अर या बात टाइट टाइट बोलण लाग रही थी। मेरे तै आराम तै बात ना होती ठीक सै। चाहे तो इन्हें प्यार की भाषा समझा दिए ना, मन्नै दूसरा तरीका भी अपनाणा आवै है, फेर अपनाऊंगी मैं। उन भैंसां नै बांध दे भीतर खोल के नै। मेरे गैल तो लड़ै है, किसी और का छो मेरे ऊपर तारेगी। तू चला जा। परेशानी घेर दे, मन्नै बेरा है काम नै देख के रोणा पड़ै है तेरा, और कोई बात कोनी। अरे माँ, तू झूठ क्यां तै बोलै है? दे दे जवाब छोरे नै। कौन सी झूठ बोल दी? माँ, म्हारे स्कूल की किताबां में नू लिख्या जा, कदे बालकां नै झूठ नहीं बोलनी चाहिए। हाँ, तू तो घणा ही स्याणा हो गया, दादा हो गया म्हारा, है ना? और मैं ताऊ जीत नै दिए थे पीसे, जद मैं बीमार होया था, आईसीयू में भर्ती होया था, 20,000 रुपये दिए थे। मैं नू कहूँ छोरे, जितना सै ना इतना दिमाग यूज कर ले, फालतू ना चले। मैं सही नै सही और गलत नै गलत कहना जानू हूँ। भाई, या तेरी माँ कोनी मानै, ठीक के? कोनी मानै? जद बात खत्म होगी ना, तो ये छोरे पे मत चिल्लावे, समझ में आएगी? छोरे कुछ घणा ही फालतू ना बोलै सै, अपना काम तै काम रख्या कर, समझ गया ना? माँ, साची बात तो कड़वी लाग्या करै। और उस दिन मेरा बाबू कोनी गया था, मैं ताऊ होर कै हाथ जोड़ के ल्याया था 20,000 रुपये, और तू भी कहवै थी, मन्नै तो मेरा बस छोरा बचाणा है, चाहे कुछ हो जियो, और आज तन्नै पीसे प्यारे हैं। समझा ले इसनै, मेरे स्यामी फालतू नहीं बोलैगा यो। वो तो बहुत समझ रहा है, समझण की जरूरत तन्नै है। अपना अपना काम कर लो जाके नै। चल बेटा, या कोनी मानना है। ये ज्ञान देवेंगे मन्नै, बापू बेटा दोनों एक सरे हो रहे सैं, किमे काम का टोला लगवाणा कोनी, बोले जाणा फालतू। चंपा, के करण लाग रही है तू भी? भाभी, सारे रुपये टोटल करे मन्नै, 11,50,000 रुपये बणे। Our new देख, सारां तै मांग आए आपां, किसे नै एक अठन्नी भी कोनी दी। मेरे भाई का सपना था, मैं एमबीबीएस डॉक्टर बनूं, किस तरह पूरा होगा? बोली नणंद है, जब तेरा भाई ए नहीं रहा, तो आपां इन पीसां तै के उम्मीद करांगे आण की? भाभी, तन्नै न्यू बेरा है, डॉक्टर बनण खातर 10 लाख रुपये चाहिए, अर इतने तो दे राखे हैं भाई नै लोगां तै, जे वे दे देंदे रुपये, तो आज मैं डॉक्टर बन जांदी। के करूँ इब मैं? फिर तेरे भाई नै तो लोगां की भलाई की सोच सोच के दिए थे, लोगां नै तो अपने बारे में कोनी सोचा किसी नै। ठीक सो के? ठीक है बेटा? हाँ जी, ठीक हूँ। हाँ जी, पछाणी कोनी। ये तो हम के पछाणोगे, जीत नै बुलाओगे। ताऊ, वे तो कित तै आवैं थे, वे तो एक्सपायर हो लिए। हाँ, एक्सपायर हो गया है। ये ढळ के माणसां नै भी राम ठा लिए। जुल्म ही करे राम। हाय, या कुकर बणी है? ताऊ, हार्ट अटैक आ गया था उनकै तो। बैठ जा मेरी बेटी, मेरी बेटी बरगी है तू। मैं तो एक काम आया था बेटा। हाँ ताऊ, बता, के काम आए थे? जीत नै मेरे तै पीसे दिए थे, एक बार मेरा एक्सीडेंट हो गया था। हाँ, पीसे दिए थे, मैं बाजार में था, मेरा एक्सीडेंट हो गया था, मैं उसनै जाण्या भी कोनी करता। क्यां खातर दिए थे ताऊ? बताण लाग रहा बेटा, एक्सीडेंट हो गया था और वो मन्नै ठा के अस्पताल में ले गया और ओड़ै नी डॉक्टर नै बोले, 5 लाख रुपये जमा करा दे भाई, जे तन्नै बचाणा तो। उसनै एक मिनट भी नहीं सोची बे, 5 लाख रुपये जमा करा दिए। और मैं तो कई दिन तक नी खाट में पड़्या था, ये मेरी थोड़ी आसंग होई नी, तो मैं जीत के पीसे संभलवाया। के फायदा है जी, दुनिया में रुपये दे राखे मेरे भाई ने, किसी ने भी एक अठन्नी उल्टी कोनी दी। रो ना। देख बेटा, ये 5 लाख रुपये हैं। अर ताऊ, तेरे तो ये किते लिख भी ना राखे पीसे। हाँ। ए बेबे, लिखो कुकर थे, वो मन्ने बाहर फेट्या था, अर वो तो मन्ने जाण दे भी कोनी, लेकिन नू कहा है ना बे, जिसका लिया है नी, उसका देणा भी चाहिए। राम देखा ऊपरला। हाँ जी, या बात सही कही तमने। अर मैं किसी का समझ में आवे ये बात। अर मैं ये रुपया आज थारे मार लेंदा, तो तड़का राम मेरे गेल और बुरा करदा। ताऊ, या सोच सबकी कोनी, या भी किसे किसे आदमी की है। अरे बेटा, काल ना पाइयो तम, जब किमे जरूरत हो नी, तो मन्ने बता दियो, मैं। ए रो ना मेरे बेटी, कोई बात। आपका बहुत बड़ा एहसान है जो आपने ये लौटा दिए, मेरी फीस खातर चाहिए थी। राम राम जी। राम राम। मैं बीमा कंपनी से आया हूँ जी। ये जीत जी ने टर्म इंश्योरेंस करवा रखा था 1 करोड़ का। हमें जैसे ही पता चला कि जीत जी एक्सपायर हो गए, मैं ये पेमेंट देने आया हूँ। ये चेक संभालो जी। चंपा, इंश्योरेंस भी करवा रहा था तेरा भाई? हाँ भाभी, करवा राख्या, जद तो देण आगी। आपां तो इस बात का भी कोनी बेरा था। सही कह भाभी, इतनी कितनी बात होगी जो आपां ने बेरा ही कोनी। और कितना भला का काम करया भाई ने। देख। बेटा, उसने भला करया नी, तो थारा आगा होगा। ताऊ, सही कही है किसे ने, अक भगवान किसे का एक रास्ता बंद करे है ना, तो दूसरा उसका खोले भी है। म्हारा गेले भी न्यूए बनी है। ठीक है जी, राम राम, मैं चालूं। राम राम जी, आज बैठ जो, चा पी जियो। नहीं जी, देर होवे है, और भी काम है। ठीक है जी। अरे बेटा, चिंता ना करियो, ठीक है? मेरी बेटी है तू, हैं? अर किम्मे, किसे बात की, किसे टाइम, किम्मे भी जरूरत हो, मेरा धोरा फोन कर लियो। मेरा नाम तो है धर्मेंद्र है, मेरा गाम है बेडुआ, ठीक है? ठीक है जी। अर बढ़िया सही रहिए, ठीक है? ठीक है ताऊ। हैं? अरे इसने छोरी ने ब्याह होनी तो मेरे धोरा फोन जरूर करना, मैं पहुंचूंगा, ठीक है? ठीक है ताऊ, जरूर करांगे। ठीक है बेटा, हैं? जो भगवान ने थी नी, वा भगवान ने कर दी। अर हौसला ते रहियो, ठीक है? अरे देख, बढ़िया का नी, तेरी भाभी का बेटा ख्याल रखिए, हैं? ठीक है जी। ठीक है बेटा, चल लूँ मैं फिर, हैं? ताऊ, रोटी पानी बना देंगे। कोई नहीं बेटा, ताम कर लो काम थारा, अर मैं रोटी पानी खा के आया था, हैं? ठीक से ताऊ। ठीक है बेटा। चंपा, देख, तेरा भाई तो चला गया, अर अपना खातर वो इसा कुछ कर गया कि तेरे सारे सपने पूरे होंगे। अर नणंद, तू किसे बात की भी चिंता ना करिए, मैं तन्ने अपनी बेटी की ढाल रखूंगी। भाभी, तू चिंता ना करे, मेरे भाई का सपना था नी, वो जिंदा रखूंगी मैं, एमबीबीएस डॉक्टर बनूंगी। ठीक है चंपा।